हम जिनके चलते बीमार हैं वो किसी और के आंगन का श्रृंगार है। हम कितने पागल हैं कि आज भी हम कहते हैं हमें उन्हीं से प्यार है, हमें उन्हीं से प्यार है। हमर तबीयत बावे सीरियस, तू तो ससुरा में गइलू हो बस। हमर तबीयत बावे सीरियस, तू तो ससुरा में गइलू हो बस। हमर तबीयत बावे सीरियस, तू तो ससुरा में गइलू हो बस। हमर तबीयत बावे सीरियस, तू तो ससुरा में गइलू हो बस। प्रेजेंटेड बाय विदेशी लाल एंटरटेनमेंट। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू सलहा, हाजीपुर वैशाली। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। हमर तबीयत बावे सीरियस, तू तो ससुरा में गइलू हो बस। हमर तबीयत बावे सीरियस, तू तो ससुरा में गइलू हो बस। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू सलहा, हाजीपुर वैशाली। सब कुछ हो गइल तब वैलू ना एको बेर देखे। इतना सब कुछ हो गइल तब वैलू ना एको बेर देखे। हमर तबीयत बावे सीरियस, तू तो ससुरा में गइलू हो बस। हमर तबीयत बावे सीरियस, तू तो ससुरा में गइलू हो बस। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर।